बाबा श्याम की जय हो, जय हो बाबा श्याम। बाबा, इब मैं सारा काम कर आई हूँ, इब मैं तेरे ही धोरै बैठी रहूँगी अर तेरी भक्ति में लीन रहूँगी। तू ही मेरा सहारा है। मैं घर नै चाहे किम्मे ही काम करती हूँ, बस मन्नै तेरा ही ध्यान लागा रहवै है। बाबा, तै तो सबकी नैया पार लगावै है, मेरे परिवार की भी करिए। या छोरी भी बाबा गैल तो न्यू पड़गी, जणू तो इसका सब किमे बाबा ही करेगा। कसूता काम हो गया इसका तो, इसका तो किमे किमे सोचणा पड़ेगा आपां नै। हाँ, ना काम काज कानी ध्यान देवै या तो, ना पढ़ाई कानी ध्यान देवै। उम्र भी कितनी होगी इसकी, किमे ना किमे तो आपां नै देखो ब्याह की भी सोचनी पड़ेगी। तन्नै समझाया कर। हाँ। तेरे ते समझेगी या। कोई ना, समझाऊंगी मैं इसनै। हाँ, ये बाबा में किमे घणी व्यस्त रहण लाग गी। हाँ, बस इसनै बाबा दिखै और किमे कोनी दिखता। काम कुम कर लिया था इसनै सारा घर का? बेरा ना, पूछनी पड़ेगी, करा है के नहीं करा है इसनै। मन्नै तो बस उरे बैठी दिखै या। कोई ना, बुझ जांगे इसतै। बाबा, मैं बस इतना चाहूँ हूँ कि जीवन में कितनी ही समस्या आ जा, तू अपना हाथ मेरे परिवार के सिर तै ना उठाइए, अपना आशीर्वाद मेरे परिवार पे बनाए राखिए। भावना बेटा, किमे काम करा के नहीं? तड़कै तै उरे बैठी है, भगवान की भक्ति में लाग रही, किमे काम भी करा है के नहीं? झाड़ू, पोछा, सारे काम पड़े हैं बे। मेरी बेटी किमे काम कोनी करै, बस बाबा का ध्यान करेगी। हाँ। पर काम करना भी जरूरी है, ब्याह की उम्र होगी इसकी। ब्याह खातर देखणा पड़ेगा, फिर आगला हम देखांगे तो या तो बाबा के ध्यान करती पाओगी। किसे तै बात करां तो बाबा के सब किमे, बाबा के ली जाएगा इसके। ये काम कुम भी तो काम करना ही पड़ेगा। वो आगली मिलेगी, वो सासू के कहेगी इसनै, अक इसकी माँ नै किमे काम कराया के नहीं कराया। वो तेरा काम है, तन्नै बता सारी चीज, सब किमे समझाया कर इसनै, बहुत बड़ी हो रही है भैया। माँ, मन्नै सारा काम कर राखा है अर यो टाइम मेरा बाबा तै बात करण का है। झाड़ू, पोछा, बर्तन, कपड़े सब किमे कर राखा है, जद आड़ै आके बैठी हूँ मैं। अर मन्नै कितनी बार कह राखी है, यो टाइम मेरा बाबा तै बात करण का है। जद मैं बात करूँ तो मेरे तै बीच में ना टोका करो। बाबा ए है बस मेरा, यो ही नैया पार लगाओगा अपनी। बाबा नैया पार तो कर देगा अपनी, या बात तो ठीक है, लेकिन या बात किसनै कह दी? सारा सारा दिन तै बाबा के धोरै बैठी रहै और किमे काम कुम सब किमे छोड़ दे तै। बेटा, सारे काम देखणे पड़ै है, 24 घंटे नहीं देख्या करै इस सारे पूजा पाठ सब किमे, टाइम सिर करया करै सारे काम। मम्मी, दीदी सवेर की लाग रही है श्याम बाबा में। इब तो पूजा भी पूरी होगी होगी, मन्नै भूख लाग रही है। बोल तो मेरा खाना घाल देंगी, फिर मन्नै अकेडमी में भी जाणा है पढ़ण खातर। बेटा, छोरी नै किमे ना कह। अरे अकेडमी का ठीक सै, वो आर्मी वाला पेपर का के रह्या, कद आओगा उसका रिजल्ट? हमनै किमे खुशखबरी सुनाओगा के नहीं? खुशखबरी कोनी सुणावै किमे भी हो। हम तो बाट देखां कद तेरी नौकरी लागेगी। बाट ए देखांगे आपां तो बस। उसमें तो मैं रह गया पापा जी, लेकिन मन्नै एक फार्म और भर दिया था हाथ की हाथ, उसमें मेरा नंबर बढ़ सकै है। पढ़ लिया भाई तेरा नंबर, थोड़ा ध्यान लगा के पढ़्या कर बेटा। रपिये मेहनत करके कमाई जा है, न्यूए कोनी कमाई जा। अर हमनै के करणा है, किमे पढ़ ल्योगे, लिख ल्योगे, लाग जाओ नौकरी, जीवन सुखी हो जाएगा थारा ये। म्हारी तो कट ली उम्र जितनी कटनी थी। बाकी समझाया कर भाई इन्हां दोनुआं नै तै। भाई, तू मेहनत तो करै है, लेकिन मैं कहूँ हूँ तन्नै, तू बाबा आगै भी बैठा कर थोड़ी देर, बाबा की भक्ति में ध्यान लगाया कर। मैं क्यूँ सारे दिन बैठी रहूँ हूँ? थमनै अंदाजा कोनी बाबा की शक्ति का। बाबा नैया पार लगाओगा अपनी। भाई, के बात होगी? इतना दुखी क्यों बैठा है? किमे बात हो तो मन्नै बता। बेबे, मैं के करूं? घणी भड़क हो राखी है। इतना इतना पढ़ा करता रोज रोज, अर फेर भी कोन लाग्या। मेरे सारे दोस्त जो मेरे गैल पढ़ा करते, सारे तो लाग गए, अर मैं कोन लाग्या। इतना रुपया खराब कर दिया मम्मी पापा का। मेरी तो तकदीर में बेरा ने के लिख राख्या है। भाई, नू दुखी ना हो, न्यू हिम्मत थोड़ी ना हारा करै। तू एक काम कर, जिस दिन तेरा पेपर हो ना, उस दिन बाबा आगै हाथ जोड़ के जाया कर। बाबा का नाम लिया कर, यो सारे कष्ट दूर करेगा। अर इसने तो नू भी हारे का सहारा कहवै है। ठीक सै बेबे, ईब के तेरी भी मान के देख लूँ। जय हो खाटू वाले की। बच्चा कोई है घरां? जय श्री श्याम। किस तरह आणा होया बाबा? बेटी, खाटू श्याम की पैदल यात्रा कर रहा हूँ। चालते चालते भूख लाग आई, किमे खाण पीण नै हो तो लिया, तेरी बड़ी मेहरबानी होगी। अच्छा बाबा, खाटू श्याम जाओ हो? या तो बहुत अच्छी बात बताई आपने। खाटू श्याम तो किस्मत आले जाया करै। बेरा ना मेरे भाग में कद लिखी है या घड़ी। इबे लाई। या बेटी तो खाटू श्याम की तगड़ी भगत सै भाई। बेटा मरा जल्दी करिए, मन्नै वार होए है। लो बाबा, आप खाटू श्याम कै जाओ हो तो आपनै मेरा भी एक काम करना पड़ेगा। मेरे नाम की बाबा कै अर्जी लगा दियो कि मन्नै भी बुलावै। वाह बेटी, खाटू श्याम तेरा भला करै। तै मन्नै बहुत तगड़ी भगत लागी बाबे की। ले तन्नै मूर्ति ए देऊँ सूं, पर इसके तन्नै नियम पालना करनी पड़ेगी। बता दे भाई, कर सके तो। इसे किसे एक नियम है? बेटी, नियम तो बहुत कठोर सैं। सवेरे शाम तो बाबा की पूजा करनी पड़ेगी। तै रोटी खावेगी तो पहले बाबा नै खुआवेगी। जड़ै भी जावेगी, अपणे सेती राखेगी। ये नियम पालना करनी पड़ेगी बाबे की। बस, ये ही नियम है। बाबा खातर तो ये किम्मे भी कोनी। आप कहो तो मैं भूखी भी रह लूंगी। ठीक सै बेटी, नियम पालना करती रहिए। बाबा खाटू श्याम तेरा भला करै, मैं जाऊं सूं बाबा कै। लो खाटू बाबा, जिस तरह वो बाबा कह के गए थे ना, उसे तरिया सारे नियम का पालन करण लाग रही हूँ मैं। बस आप अपनी कृपा मेरे परिवार पे बनाए राखियो अर मेरे भाई की भी नैया पार लगाइयो, वो भी बहुत दुखी रहे है। आए बेटी भावना, नू काम कोन चालै भाई, साबत दिन बाबा के पीछे पड़ी रह सै, घर के और भी काम देखणे पड़े सैं। या कोई बात हुई? समझा भाई इसनै। मैं के समझाऊं, मैं तो आप सोचण लाग रही हूँ। पहले किमे घणी भगतनी पहले हो रही थी, अर इब तो जमा हद कर दी, खुद नै भूल गई। जब से वो बाबा आया है ना, अर मूर्ति दे के गया है, तब से तो किम्मे भी कोनी सोचे। अब के घर है, अब खुद के बारे में सोचती हो, अपने बारे में सोचती हो, ना किमे काम, ना किमे और। तो कोई बात कोनी, बाबा की कौन नाटै है पूजा पाठ? नू थोड़ी साबत दिन बाबा के गीत गाई जाओ। बाबा नू थोड़ी कह सै, सब किमे छोड़ दो और मेरे गीत गाओ तम। सारे काम जरूरी हो बेटा, सवेरे से लेकर रात तक बस एक ही कोई काम है, और किमे काम ही कोनी इसनै। ठीक सै भाई, नू तो चाल लिया इस घर का काम। माँ बापू, मन्नै इसा के कर दिया, के गलत काम कर दिया? मेरा किमे काम पड़ा हो तो थम बताओ। सारा काम कर करा के मैं बाबा आगे बैठी हूँ। किसी गलत संगत में तो कोनी, किमे गलत तो कोनी करा? बस बाबा का ध्यान लगाऊं हूँ और अच्छी ए बात है या। थारी सारी बात मंजूर, बस मेरे ती बाबा आगे ना टोका करो। मेरे तो किमे समझ में नहीं आण लाग रही, या छोरी है या तो अपने भक्ति में लाग गई, और वो छोरा है उसके किमे बस का ही कोनी, उससे एक नौकरी कोन लग पा रही। कितनी बार तो आपां ने उसे पेपर दिवा दिए, कितने पीसे लगा दिए उसके ऊपर। कोई बात कोनी बेटी, जो तेरे जी में आवे ना वो कर, हम तो तेरे आगे ना पाछे। भावना बेटी, उठ ले भाई, देख सांझ होगी, तेरे तो करड़े काम होगे। सोवे तो बाबा ने पहली गैली सुआओगी, खुआवे तो बाबा ने पहली गैली खुआओगी। खाई तो कोन राख्या किमे सवेर से। इसने? किमे कोनी खा राख्या सवेर से। उठ ले बेटा, ए भावना, उठ ले ने। खड़ी हो बेटा, खाणा खा ले। अरे हाँ, शाम होगी, मेरे बाबा भी भूखे हैं। पहले इनने किमे खुआऊँ हूँ, फिर मैं खाऊंगी। कोई ना, तेरे खाटू श्याम ने भी खुआ दे अर तैं भी खा ले। आजा। के बात भावना, खाणा कोनी खावे? चाल। हाँ माँ, इबे खाऊँ हूँ, एक बार पहले बाबा ने खुआ दूँ, फिर खाऊंगी। कोई ना, खुआ दे, खुआ दे। के हो गया भावना? माँ, बाबा ने भोग ही ना लगाया इब ताई। लगा तो दिया तने भी, लगाया रे भोग। कित खाया? बाबा ने खाया ही कोनी, यो रखा। बेटा, नुए खाया करे बाबा, तने भोग लगाया। थोड़ी आवा रोटी, अपनी रोटी खाणी है। बोल भाई, किसी बात करे है, के कर ले इसका? ना बाबा ने कित खाया ही बे, यो रखा खाना। अरे बेटा, खा लिया, नुए खाया करे। चल, भोग लगाया कर बाबा का बस। ना चल। बाबा के खाए बगैर मैं कोनी खाऊं। नुए तो खाया करे बाबा। ना, बाबा खावेंगे जदे मैं खाऊंगी, नहीं तो कोनी खाऊं। खाण का मतलब हुआ करे, पर्दा लगा और भोग लग गया बस। बस। ना, उस बाबा ने कही थी कि श्याम बाबा ती पहले खुद खुआइए और फिर तू खाइए। बाबा ती खुआए बगैर मैं कोनी खाऊं। उस बाबा की पट्टी पढ़ाईड़ी है, बोलण री सारी बात है। वो बाबा ही पा जाने की तो उसते बात कर लें किमे दो। मेरे तो समझ में नहीं आ रही भी रोटी किस तरह खुआवांगे इसने। बेटा, नू कोनी चाले, भूखे रहे काम है, बीमार हो जाएगी। बापू, ईब खा ले है बाबा, फिर खा लूंगी मैं पक्का। जय बाबा श्याम। के बात से, के रोले माच रहे हैं बेटा? रोले के माचे थे, आपकी पट्टी पढ़ाईड़ी है। म्हारी बेटी ने तो खाणा पीणा सब किमे छोड़ दिया। जब से आप गए हो तब से रोटी कोनी खाई है, बस उन्हें एक रट लगा रखी है, अब जब तक खाटू श्याम जी नहीं खावेंगे इतने मैं किम्मे नहीं खाऊं। अरे हम तो थारी ए बाट देखां थे, इब्बे भी याद करां थे। वो बाबा जिस दिन तै मूर्ति दे गया है ना, और भी है उसमें श्याम बाबा में लीन हो रही है जमा। पट्टी पढ़ा दी? मन्ने तो बेटा खाली भोग लगाण की कही थी बस। देखा बेटा, मैं तन्ने कहूँ थी ना, खाली भोग लगाणा होया करे, इसका मतलब पर्दा लगा दो और भगवान जी अपणा भोग लगा लेंगे। इसने तो रोटी खाणी छोड़ दी। अब नू कहवै है, ये पैर रही है या? बस नू कहवै है कि जब तक खाटू श्याम जी नहीं खावेंगे, इतने मैं तो रोटी कोनी खाऊं। ना बेटा, बस भोग लगाया करें, बस भोग लगा भगवान के। लो खाटू श्याम जी, इब तो सारे कहवै है, इब तो आपने खाना ही पड़ेगा, मेरी लाज राख लो। देखा माँ बाबू, खा लिया ने बाबा ने, ईब खाऊंगी मैं। बताओ, सच में भगवान अपने घर ना आए और उन्हें खाणा खाया। बहुत बढ़िया बात है भाई, या तो। देखा माँ, मैं तो कहूँ थी कि बाबा जरूर खावेगा। चिराग, लेटर आया भाई तेरा। चिराग? चिराग का क्या लेटर आ गया जी? अरे चिराग, बाहर ना, यो लेटर आ रहा तेरा, लाइन पे। माँ, बापू, मेरी नौकरी लग गई है आर्मी में। नौकरी लग गई? ये तो बहुत खुशी की बात है भाई। कितना बढ़िया काम हो गया। देखा माँ, देखा भाई, मन्ने कही थी ना, खाटू श्याम जरूर तेरी नैया पार करेंगे, अर वो ही होया। आपां कितना गलत समझां थे अपनी बेटी ने, ये सब बेटी तेरे कारण ही होया है। बोलो खाटू नरेश की जय। हारे के सहारे की जय। जय श्री श्याम।